कुण सेराव? हाव रे भिया। वोन कुण बणायच? हा। बुऱ्या बणायवाळेन तो कोई सेराव छ। हाव नी बा। पण वोन बणायवाळेन सेरा, हाव। ऊ तमारे अगल बगल आसपास हिंडरो छ। जरूर। सरे घटे घटेम छ, रोमे रोमेम छ, हरदेम छ। पण हमारो ओर सामू ध्यान रेगो कोनी। कोनी भिया। हा, हा। लोकून देव धर्म केला तो कटाळो आय लागो। हाव रे बा। देव धर्मेर नाम कोनी जमरो। हाव। भजनेवाळ सगळ देव धर्मेर एकादी कीजे बीजे कीजे न बोले तो बोले। हाव। निवळ भजन आबो ओल्डा वटारो वेगो छ। अरे वा। अन ओल्डा न वटा तो लोक बेसरे कोनी। बेसेनी, बेसेनी। आडाम धडम बोले सोय लोक ही बेसेनी। हाव। वो हमेन रोजर सवय वेगी छ। हाव बा। अन हम भी तो हुशार वेगे छा, तमार झोक देकर बोले तो बोले। हा। तम ठंडे दिखाय तो हम ही ठंडे पड जाव छा। हा। तम ताते भड़क दिखाय तो हम ओचकळन बोला छा। आवडा डाव पेच वेगो छ भजनेम। कारण वो भगवान कूं देखे आपणे सामू। हा। कारण हा। प्रभुरो नाम लेणो सरळ। नामेती दास शरीरेरो छळ। बोल भाई बोल। ओजी तुटत मायाजाळ, गुरु पावे वाळी रतन वेळ। उत सुंदर काळ माने लगाए। ए मुंडेती आचोज बोलो। हा, मीठो बोलो रे बा। रामराव बापुरो बाप परसराम बापू के भजनेम को, लाखेरो लखोटो, हा। हीरा मोतीरो दरवाजो। वा, वा। बाबालाल बेटो ऊंची तगते प। शाबास। खोलू बापेरो पतड़ा वाचो परवाना। शाबास। जर ए मुंडेती अमंगळ बोले तो दुसरे काई असर पडिये? हा, नी भिया। राम भजन को दिया कमल मुख। हा, बरं। हरि भजन को दिया। दिया, दिया रे। कनाई मुंडेती सात्विक बोली चाय। हा, मीठो। अमंगळवाणी न बोली चाय। शाबास। गाळी बिळी न देई चाय। देई चाय भिया। जर आपण वावरेम जर साटार बी लगाय, हा। तो साटार लार काई केळा उगेवाळा छ? कसेन भिया। वावरेम सोयाबीन पेरे तो ओर लार काई वडद उगेवाळा छ? कोनी रे। जसो बी वसो फळ। वसो फळ। तम जसो जसो बोलियो वसो वसो संस्कार आंगेर अवलादे पडच। पडच, पडच। हा? हावनी। उभय शक्ती आचा। हा? वा। आणि याडी भेनेन ही कूछू। काय रे? तम बी याडी मुंडेती मिठोच बोलणो। हाव या। अमंगळ कोनी बोलणो, गाळी देणी कोनी देणो, बलासला कोनी बोलणो, भगवानेरो नाम रेई चाय। जरूर। तम कनाई, तम स्वयंपाक मीपाक करो छो। हा, हा। वो स्वयंपाक करे वणा देवेरो नाम लेणो। हा, भजनू या। कुणसी देवेरो? राम, कृष्ण, विठ्ठल, दत्त, सेवा भाया, रामराव बापू, जे देव पसंद आव छो। हा। जर वो अनाज करतू करतू देवेर नाम लीधी, हा। अन वाडेर वाळा काई देवेर नाम लेन मनक्यान वाडी तो अनाज रेनी, वो अनाज छेनी प्रसाद वे जावच। वा, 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 वा। हावनी। खरंच बात छे। आपण सेवाभायार पंगत किदे तो आपण काई हानूच खालाचा काई? कोनी, कोनी रे। तू खावचा। हा। आगाडी किजे कराचा जेर बाद में खावचा। खावचा। वा, वा। जो जर आपण नाम लेन अनाज वाडे। हाव। किंवा नाम लेन स्वयंपाक बनाई याडी तो वो अनाजेम छेनी वो अनाज रेनी, वो छेनी प्रसाद वे जाव। जरूर, जरूर। अन प्रसाद वेगो तो हा। मनक्या प्रसाद खायेवाळो काई बला रिये काई? कोनी, कोनी। आचोज री। हावनी। अन नामज लेई चाय। हावनी, घर शिरा भुंजे तो काई कच मारा शिरा। अन आत भुंजे तो प्रसाद। आत प्रसाद वे जाव। वा, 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 वा। पण हे नाम लच दे रे। लच रे, लच। हा, लच। हा, काई मत कर। अब तमा समोर काईच को। हा। अब कधी कधी देखूच काई काई बाई म्हणजे बाटी नाकू करिये। हा, काई कर। अन छोरा काई करिये, आपत लाव करिये तो बारेती तो लाके ताळून बाराखडी मुंडेम सुरून सुड। हा, पण ये पण जो अनाज कुकाई वाचो रे रे पेटेम। ए भिया। आवलाद कुकाई आज निकळे। हा, हा। अन दोष देरेचा जगेन। जगेन। चुकरेचा स्वतः। हा। अन दोष लोकून। हा। कारण हा। ई माल जवो रे आपण हमाल। ए हा, हा, हा। जसो दलाली कर दलाल। वा। ए मुंडेती मीठो बोल, उत्तम कीर्ती सिलगे मेल। हा, भाई रे। चल मेरो उतर जाय सिलरे काले। जाय, सेवा भायान स्मरण करी जाय। शाबास। वो पाटी नाकारच, वो आडणा आवच। जरूर आवच। वो काळ वेळ संकटेमा तमेन बलासला मार्गेन जाय देनी। ऊ देवेर शक्ती छे। वाह भाई। ऊ देवेर माया छे। ऊ देवेर आशीर्वाद छे। अरे छे। कारण देवेर रात दन चिंतन करी चाय। जरूर। पण मनक्यान देव धर्म हरदारे कोनी। हाव रे भ्या। पिसा, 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 घर, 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 घर। ई घर केरी सोबत आयेनी। आयेनी, आयेनी। शंकर बापू आवडा घर बांधो। हा। तो घरे एक रात कोनी सुतो। कोनी सुतो भ्या। म्हणजे घर आपणो छेनी। कारण रामराव बापूरो बाप परसराम बापू को। हा, काई करवा? 10 आंगळीन 11मो शीस नवाऊसु बाप, येई ज मनक्यारो रे, घर छेनी दार। एका। येर घर छेनी दार रे, माये छेनी बाप रे। येर माये छेनी बाप रे, गण छेनी गोत रे। येर गण छेनी गोत रे, नाती छेनी पोत रे। ई बोलरो छ कुण? रामे रो, रामे रो। माल त्या धन्याचा मित हमाल भारवाई। मालो टांडरेरो कना केन झले जाय भरोसो छेनी। छेनी रे भ्या। कारण आछे तराती रेन जाव। हा। कारण ए भजने बदल बळीराम गुलाब राठोड ए बापू सामुती 51 रुपयारो बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। कारण हा। आछे तराती रेन जाव रे। पामण छा रे, मेजवान छा। ए भ्या। कना चल जाय गॅरंटी छे। छेनी, छेनी रे बा। हा। हा। वडते आयचा। हा। वडते जायवाळ। वडते चल जायवाळ। शाबास। पतंग हा। आकाशेम वडच, पण दोरी हेटेवाळेर हातेम रच। हावनी भ्या। झटको मार दिनो, धागा तुटगो तो पतंग हवाम वड जावच। हावनी बा। जो एकदम काळेर झपट आवे, हा। वो कोर झटको मार दे तो ई पतंग कत वडन कत पडियर भरोसो छेनी, छेनी रे बा। कारण अमूल्य जीवन छ, आछे तराती बघालो। हा, हा। मळेनी तुम्हा। मळेनी, मळेनी। नो गॅरंटी मनक्या छ। वा भाई वा। हा। हा। कारण, ए भ्या, हा। कसो? आगेच कसो? कसो? ये धरती पर भले भले मोठे मोठे लोक आये ते, हा। हृदय कोनी रे। अरे भ्या, कारण महाराज कच, भारी वेलाती जारे जतन दया। हा, हा। कनाई जिदे केनारा। ए बोल भाई बोल। वेला वेलाती जारे जतन दया। ए सेवा भाई। भारी वेलाती जारे जतन दया। भारी वेलाती जारे छ धन दयाळा। हा, याची देखेन रे बा। वेला वेलाती धन जारे छ। हा। आज हेगो कसो? निसर्ग बदलो वेला ग हाळे। आज बरसात तडको उतारे पाणी। हे अवघड बला रे। निसर्ग बदलेला हो। वा, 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 वा। अबे साळे साळे लोक बेटे छ। जरूर, जरूर। पावसाळ्याम पावसाळा। हाव नी भ्या। हिवाळ्याम थंडी। थंडी रे बा। आणि उन्हाळ्याम तडको। वा, वा। अब निसर्गेर मायाच कळरी कोनी। हाव रे भ्या। ये 4-5 दनेर आंग छेनी महाराष्ट्रेम कई जागे पाणी पडो। पडो, पडो। म्हणजे रेगी कोनी हुआ आता। हा, हा, हा। दने दने ती सालमान खराब आरे छे। आरे छे, आरे छे भ्या। हा। हो, बरसातेरु पाणी। तर श्याम। हा, हा। ओ सेवाभायान प्रार्थना छ। जरूर छ। हा, वंगारेन जाग वंगारी छ। हा, हा। वंगारो बळ जाव छ। चालेल घ्या। हा, चालेल तू, मग बंद कोनी पाडो। हा। कधी कोनी वंगाणू। हा। वो नीती, वो धर्म, इमान रेगो कोनी। वा, वा। से रीती रिवाज भुलागे। हा रे बा। कारण सेवाभाया, हा। आऊ कोची कनाईची बा। ए बा। कारण जेताभाया पचलेम को। काई को? सोचो मिलारो। काळिय पडिय मारो राम, ओ दन कुळ तारिय हे तारियो। मायन बेटा भारी विय गेगो राम, ओ दन कुळ तारिय हे तारियो। रपिया कटोरो पाणी वग जाय मारो राम, ओ दन कुळ तारिय हे तारियो। 1 लिटर पाणी 20 रुपयान बिसलेरी मोटरी। हा। रपियार 13 छळा वग जाय केगो राम, ओ दन कुळ तारिय तारियो। गौवा मातान चारो मळ कोनी राम, हाडकारी ढेर पडिये पडियो। वा, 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 वा। आज दसेक सालेर आंग तमार बीड जिल्लाम दुष्काळ पडगो तो। हाव रे भिया। अन ई फाटा, कुणसो फाटा छे? ई हबाले राज, हा? जातेगाव फाटा। ओ फाटा छे नी, पूर्ण जिल्हारीच गावडी छोड दिने ते काई बोलो। हा? छावणी। अन से कडबा टरके टरके ती ट्रॅक्टर ती कडबा अन से गावडी आत पोसे। उ जेताभाया सेवाभायार पचन घडो। हा, हा। एक दन असो वेळोच कलागो, समय आतो बेरंगी आये, पीक धर कोनी काळी। हा, हा। म्हणजे समय असो आयो छ, माल पेरेन जाया, ए धरती बी बोया तो माल जमीने माईती निकळेर शक्ती कोनी रखला हो। हा? समय आतो बेरंगी आये, पीक धर कोनी काळी। घर घर तो नायक भेजाय, धनमान बोलिये साळी, जोड झामरा तोन गाऊचू भाया नरधारी। ए धरती पासो समय आळो छ, साळीरो राजा आव जाय एकला। वा, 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 वा। साळीरो म्हणजे बाई मनक्यारो राजा आव जाय। हा, हा, खरं। या देशेर राष्ट्रपती बाई छ। शाबास। हा। वा रे। कारण एकेमेकेर जिव्हाळा तीरो, प्रेमे तीरो, नाते तीरो, तगाते तीरो, इमाने तीरो, धर्मे तीरो, ये बात जर रिय, तो भगवान सेवाभाया आये वाळो छे। हाव रे बा। कारण भारी वेला ती जारे सदान वेला ती जारे सदान। सद्भावतेन तारीफ कोच। हा, हा। ए 3 सालेर आंग ए कोरोना नामेर बीमारी आई, हा। कई कई लखोपती, करोडोपती लोक ओमाई बचे कोनी। शाबास। पण सामने काई देखे काई, गोरमाटीर लोक कोरोना मरे कर। हा? कोनी भिया। शाबास बचन रे। अरे बा। पाण्याआड पान तार लिव करा। अरे बा। अन पाण्याआड पान तारच लिदो। हाव रे, बारेन बारेन काढ दिनो भिया। शाबास। मरे कोनी दिनो? कोनी रे भिया। पण मनक्यान मोतेतीच भारी डर लाग। हाव नी महाराज, तो काई मरिये। हा। हा। मोत। मोत। पण कत आये केन कु ले जायेर भरोसो छेनी। छेनी रे भिया। हा? तार लिदो। हा। सद्भक्तेन। तारो। मारो कोनी रे। कोनी रे। कारण काशीनाथ चव्हाण नायक, गोळेगाव तांडा, ए नायके सामुती 101 रुपया, नागुराव थावरा चव्हाण, कारभारी गोळेगाव तांडा, इंदूर सामुती 101 रुपया, काशीनाथ राठोड, मुकादम खोरी तांडा, इंदूर सामुती 51 रुपया, और साथोसाथ महादेव लालू राठोड, बाबी तांडा 51 रुपया। तुळीराम छ रे? तुळीराम सुखदेव पवार 51 रुपया, सोमा देवीदास पवार लोणाळा तांडा 51 रुपया, बाबूराव राठोड येळा तांडा इंदुरे सामुती 51 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद करान। हा। ए भिया। ए भिया। सेवा भाया। हा। आऊ कोची घणाई जी बापू। ए बा। करान। हा। केवो वरून मत वेतो गौधन। आज येईल पुढे चालवे जन्माला। ओ भाई रे। हा। मला आहे जीवन रोगेल। ए धरती पर गौ हत्या ज्यादा वेल किती। हा, हा। जन्मान गावडी कटारी ती। शाबास। शाबास, फिकिर बाटी। हा, बनी। मार से गावडी कटा जाय कला। जरूर। शाबास, जेता भाई बचनेम को। काई को बा? शाबास, 18 बचन को, जेता भाई 81 बचन को। वा, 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 वा। गौधन मत वेचो कला। हाव रे भिया। पण हा, लोक गावडीन खुटा मरेच कोनी देरे रे, वर आंग आंगच वेचना करे। शाबास। कुण गेला कर बा? कुलक्ष्मी रे। हा, हा। करन तो लोक बाई मन केती कटाळस। काई वा? गचप सांभळेच नी हो। हा, मुंडा फेरा फारीच करे। देरो केरी बापेरो सांभळी कोनी जाजे, तणो काय सांभळेवाळी छ आपणो? हा? हा। हा। याडी होटो फेरी। एक तो उंदर वातही करेरो डर लागस मन। काय वा? म आंगाडी आंगाडी बाई मनक्यार भारी वराडतो होतो। हा। अबे 3-4 महिना ती बाई मनक्यार वराडरो कोनी पटल्या म लोणाळा वाळो। हा। बाई मनक्या ती भारी डर लागेल लागो मन। काय वा? हा, चमक्यार पाळी आवगी नी रे। अरे वो, शिंदेर अन फडणवीसेर भेन वेगी छ नी रे वो। हा, ओके। लाडकी भेन। हा। जना ती डर लागेला बहुत। हा, 1500 देखन आदरच चाल री छे। याडी, याडी। हा, 1500-1500 हजार देरो छे। हा। पण एवढी भेनोर 15,000 एम कस काढ रो छे रे? ते पण कद कळरो छे? हा। डोळेन देखन आदर चालती। हा। हा। वही खेळ लाळी छे। हो। काई काई बाई मनक्या वो झपाटे मनक्यान काम लगारी छे। मन पिसा काढे जाऊ लागत, हाजर दन घरदार तू संभाळ लागस। आणि आपण बी, हा, संभाळू छे। म्हणजे डोळ्याला लालचे ती मोठी हालार पाळी पडरी छे। क्या बात। ई रीती वेगी रे। हा। करन ये भजने बदल गजराबाई ज्ञानदेव पवार 21 रुपया, गोदावरी अर्जुन पवार 21 रुपया, रानी सुनील पवार 21 रुपया, मीरा रमेश चव्हाण 21 रुपया, उषाबाई रमेश पवार इंदुरे सामुती 21 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद करान। ए भिया। ए भिया। रंगे रंगे राहे वाळ को बेटा का, कोनी जावे का। ओ भाई, बोला। रंगे रंगे अर्थ काय? अरे बा। अन कोरोना नामेर बीमारी नवीनच आयु। हाव नी भिया। रंगे रंगे अर्थ काय? हाव। ए, ए, गजब खाओ। बॅगेम घालले जाई। मनक्यान मनक्या हात लगाया कोनी? वा, वा। लगा कोरोना? कोनी रे। बोले, एकामेकार घर गे? कोनी, कोनी। एकामेकार मठीप गे? हा। तेरवी पाचवी विधी? कोनी रे। हा, हा। हाव। जेका बाहेर में चालू। हा, काय? रंगे रंगे अर्थ काय? वा, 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 वा। डॉक्टर घरे घरे रिये तरी वो बीमारी निदान लाग कोनी। हाव नी भिया। पटापट लोक मरे रे, पटापट मरे। शाबास। हैं? कवडाई पिसा वाळो माटी दिए तो टांडरी सात फेरा फरन आई जो आई कोनी माटी कर। वा, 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 वा। टांडरन कोरोना वेगो तो टांडरेर नंबर कोटा मा। हा। 12। शाबास। बाई घरे मा। हाव नी। घर बांधो कोण? कोण रे बा? मिस्त्री लायो कोण? हा। पिसा के के? के? वो बाई घरे मन टांडरो बार। बार। टांडरो होते ती। काय? ए, अतरा तने मार सोबत बेती ती। मन कोरोना वेगो मार कन आणतो बोले, म तार धणी छूनी। हा। जरा बाई वोतेती हात घालन। काई क? तू देर मारो धणी छी। हा। पण कोरोना धोळा मारो धणी छ। हा। सग टांडरी आई कोनी। हाव। गी? कोनी। कोनी गी? हाव दी। टांडरो बचो। हा। 13-14। बचो बया। लटडकेसी मरगो। मरगो। आ माटी मरगो। माटीन पन्नीम गुंडाळ मेले। वा, वा। कोई कोई हात लगायेन तयार छे। छेनी भिया। अन फुकेवाळा काई साधा कोनी। हाव। से ड्युटी वा। ड्युटी म्हणजे? ड्युटी वा म्हणजे 4 वाजेती रचो। हा, काई? आहा। आहा। कच बे कोरोना। आहा। आपणे नाकेती कोरोना लढ छ म कच। हा। म्हणजे सॅनिटायझर बोलात रच। जरूर, जरूर। कोरोना का कोनी छ म कच। हाव रे भिया। पण एम गुंडाळ कर नाक्यो माटीन, माटीन वटार ले जा रे। हाव। तरी बाई कन आई। वा, वा। धोकेन जाव तो हात लगाय। हाव। गी तो गी। हा। आ माटी हुंड्यांग पडो। पडो। अबे माटी कन्नच बेसणू काई, माटी कन्न डिले पडणू काई? वा, वा। ई लोकोन देखन रो। ए साहेबा। लार छे आंग मरनी, आंग पडो साहेबान लार काई। अतरा नकरारो रोणो विदो रे। ए रे। ओ माईती नट नट बचे छा। हावनी बा। कुरिया। हा। चलना वाळा। हावनी। कारण ए रे। ए बियार किंमत कळ जायची आहे। आहा। आतेती चलना वाळा छा। हावनी बा। कारण बापू को, काई बोला? हा बरं। आतेती हरकत दाम वो से रे।